प्रथम नमो रे मेरी कुल री देवी को रे, देवी ने बार बार प्रणाम। हाथ जोड़ करूं बीनती, मत आवो तेमड़े री राय। हिगड़ा हूं पहली आपरे इष्ट ने याद कर ले। हमारे संपत जी बतायो कि इष्ट ने याद करिया बिना कोई काम है जो सिद्ध कोनी हो। और पहली पहली आपां आपरी कुलदेवी ने मनावणी जरूरी है। क्यों तो गांव वाला तो भळकी हमजे, बारे जे हेराळा ने आपणो पूछे, थारी कुलदेवी किसी है? एक ने पूछ्यो, भाई जी, थारी कुलदेवी किसी? की कुलदेवी म्हारी मम्मी है। तो मम्मी है तो बस हई बात री कमी है। माँ ने बणा दी मम्मी, पछे कोई जगह रही न कोई जमी। पिता ने बणाया है पापा, धोती रिया न कोई साफा, माथा पड़िया बनाट करे, दौलक रा पिंडा वे जड़ा। संत खिया राम जी रे नाम री रे मन मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणे, तो धणी कई दिन बीत अणजाण। थोड़ी बात। भगती बीज पलटे नहीं, और जे जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतर रहे, ओ प्रभु रेवे संत रो संत। तो गुरुदेव सीताराम जी पंचारिया भजन गाया करता नारायण गुरु महाराज रो। बीरे माथे संत खियाराम जी री एक दो मैं अबार बैठे बैठे कड़ियां लिखी है, अगर कोई गलती हुए तो देख लो। है कोई रे बतावो जोगी आवो तो रे जाणे, कोई रे बतावो गुरुजी आवता। ये कोई तो बतावो जोगी आवतो रे जाणे, बताई देवला क्या बनाई रे। केसरिया नामा गुरुजी फेरिया, सिंधु तणिया। महाराज की, बोलो शिव धोरा धाम की, उमापति महादेव की जय हो, जय हो, जय हो। बस। गुरु देवन के देव हो और आप बड़े जगदीश। बेड़ी रे भवजल बीच में गुरु तारो विश्वा बीस। गुरु र गोविंद दोनूं खड़े, गुरु र गोविंद दोनूं खड़े, और मैं किणके लागूं पाय। बलिहारी गुरुदेव री र मने गोविंद दियो मिलाय। मने गोविंद दियो मिलाय। गुरु और गोविंद दोनूं खड़े, किणके लागूं पाय। बलिहारी गुरुदेव री, मने गोविंद दियो मिलाय। गुरु महाराज री कृपा हुवे जद किया करे, भगवान नूं मिलण रो कोई रास्तो नहीं, जण दूजो कोई रास्तो ही कोनी। तो सेठ फरीद जी गुरु महाराज संत होया, अब राजस्थान री धरती में जिका हण संपत जी लार बतायो के ये हठ होया करे, ये हठ बहुत कठिन होया करे, बाले जेड़ा होया करे, बाल हठ, तिरिया हठ, जोग हठ। बालक जे हठ कर ले, तो बीने बा चीज कुछ न कुछ दिरावणी पड़े। माँ बेटा रोड रोड जावता और टींगर जिद कर लियो, माँ, माँ बिस्कुट लेऊंगी। बिस्कुट रो पुड़ियो दिरायो, खोलता खोलता आगे गया, आगे कोई कीचड़ रो कोजो नाडियो, बिस्कुट रो पुड़ियो छूट पण फिर मांय पड़ गयो। जण वो टींगर पाछो भाई काढ़ न खपियो। जण वो हाथे मांय कियो, बेटा, वो तो गंदो हो गयो, दूजो ले आ दुकान। के इयां के हाँ। भी हागणी रस्ते रस्ते दिनों, दूसरे दिन वो माँ और बेटो और बीरा भाजी हाथे। बे जावे, भी हागणी दलडे बीरा पिताजी टकीज गया। अब लुगाई तो बापड़ी हाथ झाल पण पाछो काढणे करे, वो छोरो को के परिया है माँ, ए गंदा हो गया, दूजा ले आ दुकान। जेड़ी शिक्षा है, बेड़ी ज काम हुवे। तो सेठ फरीद जी गुरु महाराज बाल अवस्था रे मांयने जिद करियो के माँ, माँ, मने भगवान नूं मिलणो, भगवान बता कठे। जणे कियो रे बेटी रा बाप, भगवान कठे थोड़ी, भगवान तो स्वर्ग में रह्या करे। और भगवान है जका भगत रे बस में रिया करे के मने हणे तुरंत मिलणो, बता कठे मिली। हाँ, हंताणे धोरे देखो, आ तो माया अठे, अठे तो साक्षात महादेव जी मिले। जण कियो बेटे, तो जिद तो हाचो करियो और इने एड़ो बहम घालो, जको भगवान वाली लिलवा छोड़ दे के कठे मिले, कठे मिले जकी। जको कियो, हे भगवान है ऊंडोड़े दलडे में। के इयां, हाँ, के जगह ही फूटरी बताई। आगे जार पहली जोर आयो माया। पाछो गियो दौड़ी दौड़ी, मैं माँ ने पूछो कोनी भाई, होळे होळे उतरूं जणी मिली, दमंदा हो कूदूं जणी मिल जी। जण पाछो गियो के माँ, माँ, होळे होळे माया उतरूं जण मिली, के दूदण कूदूं जण मिली। के बेटो, ओ तो लाड़ो को छोड़े। इने एड़ो बहम घालो तो कोई कुएं रे नेड़ो ही नहीं जावे। के हांकळ बांध ऊंडो लटक जाजे बेरे में। अपने आप आ जाए। क्या बात है, कहा? देखियो, हांकळ बांधे न कोई कुएं रे नेड़ो जावे, ईरा लिलवा छूट जी। बियां तो भगवान रा भगत था। एक ही लिलवा लागोड़ी भगवान रे नाम री, भगवान नूं मिलण। बी घड़ी हांकळ बांध बणा कुएं रे मायने ऊंधा चढ़े, राम, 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 एक हिरणकार लागो री। पाखती खने कोई एवड़ाळो आयो। एवड़ाळो आपणो मांय देखियो, एक खने एवड़ाळो चमकणो, पाछो दौड़ियो, ओ कोई हांग है, कुएं में ऊंधो लटकियोड़ो। कांई करे रे अठे? के भगवान आई। के आयोड़ा है, मां तो माया पड़ी तो भोट फूटे लागे, एड़ा ही भगवान आवेला। के आई। जण बी पाखती एवड़ाळे कियो, भाई हांकळ बांधिया ऊंधो लटके भगवान आवे? के हां। तो जण आपां तो एवड़ रे मांयने पूरी जिंदगी बिता दी, के मेन कनेक्शन करो कोनी, भगवान ने मिलो। बी देखियो, हमें कणे बाजार जावां, कणे हांकळ लावां, आपां ने तुरंत काम करणो। एवड़ाळा खामची तो वही घणा ही है। बटियो डोरियो काढ गांठ दे पणो बराबर बो ई ऊंधो लटक गयो। भगवान देखियो के आ तो है हांकळ, ईरे तो 50 वर्ष क्यां 100 वर्ष, 1000 बेगड़ की वर्ष को, की को ईरो होवे नी। बाकी ओ है लीलो है तो ठीक है, हुक्या पछे दमंदा हो दे मांय, ओ मारी म्हारे नाम माथे नी विश्वास है। बी टेम रे मांयने चार भुजा नाथ आपणा भगवान विष्णु प्रगट हो बणा कियो, रे भाई भगत, बारे निकळ। बी पाखती एवड़ाळो ऊपर देखियो, आप कुण हो? के जिण कारण थे दोनूं ऊंधा लटक्यो, उण कारण मने आवड़ो पड़ियो है। के भगवान हो? के हां। के मैं तो मानूं कोनी। तो कुण कहे जण मानी? म्हारो भाई पाखती सेठ फरीदो लटके, ओ कहतो है तो मानूं। ईरे भगवान देखियोड़ा है। अने इरकुणी गुद लगाए ऊपर देख, भाई आयो है। सेठ फरीद जाट बणो, महाराज आप। बियां ने ठा हो के जिण कारण थे दोनूं ऊंधा लटक्यो, उण कारण मने आवणो पड़ियो है। अच्छा, इण कारण आयो? के हां। जण के थे कुण, भगवान हो? के हां। जण सेठ फरीद के हूं ही को मानूं नी, थे भगवान हो। भगवान कियो रे, ओ ई को माने नी, ओ ई के हूं ही को मानूं, तो केरे केणो मानो? सेठ फरीद कियो, म्हारी मां रे भगवान देखियोड़ा बे कहता होवे तो मैं मानां, पहले म्हाने दोनां ने बारे काढो। अब बारे काढ बणा, आगे बेवे सेठ फरीदो, बिचे बेवे भगवान, लारे बेवे बो एवड़ाळो। दौड़िया, दौड़िया, दौड़िया जणा आपणो सेठ फरीद हेलो करियो के मां, मां, भगवान आया है। मां के बेटी रे बा, म्हारे बाणे भले दिन में 10 बार आओ, मां जको जलम हुई आंधी। आंधी रो कयो और भगवान ने हंसो आयो, रे बेटी रे बा, तू ही धोळिया भेळा फूंदा रंगावे है नी भाई, आवड़ा भगवान में शिशमो कर दे। जण कियो, आवड़ा गुरु महाराज, आप दयालु हो भगवान, एक म्हारी मां री शिशमो कर दो। बी टेम कहे है, सेठ फरीदी री मां जलम हूं आंधी और बी आंधी ने भगवान दोनूं नेत्र दिया। ए सेठ फरीदी री मां आंखें खोलता ही कियो, रे बेटी रे बाप, भगवान है तो कहे, ये काठा पग झाल ले, छोड़ी मती ना। बी एवड़ाळे जा अपणा झालिया काठा। एवड़ाळो कह रे, मने छोड़, म्हारे एवड़ लोकां ने कुण भेळ दे, म्हारे हणे दिनों के होठां झालां जी। मने छोड़, म्हारा क्यां पग झाले, पग झाल चार भुजा नाथ रा। के थारे बिना नाथ कठूं आयो? हांकळ रे भरोसे कोनी आयो, हिणी रे भरोसे आयो। जण के गुरु गोविंद दोनूं खड़े, किणके लागूं पाय। बलिहारी गुरुदेव री, मन गोविंद दियो है मिलाय। बोलो संत सियाराम जी महाराज की। अरे बीरा असला रे, ए अली मारा महिला, ए अलो मारा असला, ए धोरे वाली रे धाम, फतेह गुरु महाराज वाली धाम, धोरे पर गया थारो संकट काट रे। धोरलिए गया रो रंगड़ो बरसे वो। अरे असला। बटे बंसीला, ये केसर वालो रे रूख बीरा, ये केसर वालो रूख, केसर तो उण में अड़वी बरसे रे, केसर तो बटे बीरा अड़वी बरसे रे। अरे असला अरे आलो रे आलो बीरा, ये धोरे वाली नित धाम बटे, ये गुरु महाराज री धाम, धोरे पर गया रो रंगी बरसे, तेरस रो ए बीरा जागण लागे रे। अरे असला रे, ए कोनी असला रे, कोनी मारा महिला, कोनी असला। ये बटे कुड़कपट रो धाम बीरा, ये कुड़कपट वालो धाम। उणे पर गया थारो संकट काटसी रे, धोवलिए ऊबा गुरु दरसे वो। अरे असला रे, अरे कोनी असला, बटे नहीं रे बादल नहीं बीज, ये नहीं बादल नहीं बीज। अन भेवेला मेवला मोतीड़ा बरसे ओ। अन भेवेला मेवला मोती बरसे रे। ये भगत करे अरदास, ये भगत करे रे अरदास, ऊबा तो धोरे शीश निवावे, गुरु रे धोरे शीश निवावे। अरे असला रे, अरे आलो रे असला, ये धोरे वाली नित धाम बटे, गुरु महाराज री धाम, उणे पर रंगड़ो बरसे ओ। बोलो धोरे रे श्याम की, शंकर भोलेनाथ की जय हो, जय हो। लो आजो संता गुरुजी, आओ, आओ, थे आओ तो खरी। कैलाश जी आओ थे, थां कदी हुणायो कोनी भीख जी ने तो। दो हुणाओ। मूल जी दादे री साली फरमाइश आई है। आवण दो। आवण दे, हिताराम जी कहते भाठो थोड़ी जगह आवण दे। तो बियां तो अपारे राजस्थान री धरती कम कोनी। सूरवीरां री, दानवीरां री। दानवीर होयो तो राजा बलि, और जोधपुर कने बिलाड़े गांव में भगतां री, भगत मीराबाई शिरोमणि भगत होया, राजस्थान री धरती में होया। अनेकों प्रकार रा धरती माथे जूझ्या, धर्म रे प्रति जूझ्या, गायां रे प्रति, बैनां रे प्रति जूझार होया। जकां री आज कथा है, जका अमर अजर अमर है और आपां लारे गावां। सूरवीर है जकां री गावां तो सूरा तो हमें घणा है, 35-40 रुपया वाला बात कोनी। पहलड़ा समझदार हा, बूढ़ा बूढ़ा विद्वान हा, जका कहता, जननी जणे तो ऐसा जणिए, का दातार का सूर, का तो रहीजे बांदड़ी, थारो मत ना गमाजे नूर। हमें केड़ा है कि जननी जणे तो ऐसा जणे के ऊबा न के घूबा। मारवाड़ छोड़ बेंगलोर गया, उठी घोना में ऊबा, कोई करे के टाटिया तारे तो फिर बाप ने रोण गया, ठीक घणी। हाँ, सूरवीर जड़ा एड़ा रिया है। जय बोलो मूल जी जुझार जी महाराज की। बोलो काले रे दरबार की। उमापति महादेव की। हरखो जी जुझार की। बोलो कल्याण सिंह जी दादो जी महाराज की। कल्याण सिंह दादे जी री सावली भीख जी कन होणा। या तेरस है म्हारी दादे री। बाने झाड़ा रे मांयने बढ़िया तो म्हारी जय ही एक ही को बोली नस्ताई। भूमि रचणो र भूमियो र धरती उतारण भार। ए बल जल बालो या तमे दादा सोरठड़ी तलवार। जननी जणे रे ऐसा जणी, और का दातार का सूर, का तो रहीजे बांदड़ी, अरु मत न गमाईजो नूर। जननी जणे रे ऐसा जणी, और का जणसी दुर्गा दास। मार मंडा पोरो कियो देवी बिन थंबे आकास। बिन रे थंबे आकास। जय बोलो भोमिया जी महाराज की, मूल जी जुझार की। तो एक समय री बात है, बीकानेर जिले री गुजरी गायां चरावती और अठीने सिंध रा धाड़ेची 500-700 जणा होता, गायां री बार रे मायने लूटता, बियां रो धंधो हीज ओ हीज हो। और ए घोड़ा, ए ढाल, ए तलवारां लेवड़ा किसी प्रकार गुजरी खनूं आवे और कांई देखो सब सोडा पण ले जावे गायां और कांई बात बणे। अरे खेतोड़ी रा राजा रे सालम सिंह रा गंगरा। जय हो। राजा रे सालम सिंह रा गंगरा, खेतोड़ी रा राजा रे सालम सिंह रा गंवरा। अरे बना रे परगटिया रे दादा मगरे रे वाले देश में। अरे आता रे परगटिया रे दादा मगरे रे देश में। अरे गाम गढ़ बीकानेर धणी गुजरिया रो बास रे। गाम गढ़ बीकानेर धणी गुजरिया रो बास रे। अरे बैल चरावे गुजरी हरियो रे दामण घास दादा। चरावे रे गुजरी हरियो रे दामण घास ओ। अरे सिंध रा धाड़ेची रे बीर म्हारा गायां ने लूटण आया ओ। ये सिंध रा धाड़ेची रे दादा, सिंध रा धाड़ेची रे दादा, सिंध रा धाड़ेची। अरे पोंगत रे बोनो रो रे बेड़ो गुजर हाथ दियो। अरे पोंगत बोनो रो रे बेड़ो गुजर हाथ दियो। अरे नाथो रे बाबो गुजरियो बीकानेर गढ़े आयो दादा नाथो बागो। अरे नाथो रे बागो गुजरियो बीकानेर गढ़े आयो। अरे कोई तो सिरदार धणी मारा हेलो रे मारो सांभळो। अरे कोई तो सिरदार धणिया हेलो रे मारो सांभळो। बीकानेर रे गोरवे घोड़लिया चरावे मूलजी बीकानेर रे। ये बीकानेर गोरवे घोड़ला चरावे दादो, घोड़ला चरावे। बीकानेर गोरवे रे धणी घोड़लिया चरावे वो। अरे गुजरी ने देख दादे सामा पग मिल्या वो गुजरी ने। सामा पग मिल्या वो। अरे काई रे कामा से रे गुजरी भाटी रे सूं जावे रे। अरे काई रे कामा से रे तू तो भाटी रे सूं जावे वो। अरे तू तो रे गुजरड़ी रे मारे धर्म री बेन रे, तू तो, ये तू तो रे गुजरी मारे धर्म री बेन रे। अरे कोई रे कामा से रे अबला मने तू बताई रे। हाथ रे जोड़ बोली, हाथ रे जोड़ बोली, हाथ जोड़ बोली। अरे हाथ रे तो जोड़ बोली, कंवर ने फरमावे सा। अरे सिंधरा दाड़े ती रे वीर मारा गायां ने लूटण ले गया वो। अरे सिंधरा दाड़े ती रे कंवरा गायां ने लूटण ले गया वो। 900 रे घोड़ा बोकन 900 असवार रे। ए 900 ढाल सूरा 900 कंवर कुल री देवी ने चढ़ाई वो पहलोड़ी। अरे पहली रे पहली हथाली भादरिये री देवी ने। दूसरी हथाली रे कंवर काश्यप सुत ने चढ़ी वो दूसरी। अरे दूसरी हथाली रे कंवर जोगमाया ने चढ़ाई। अरे तीसरी हथाली रे कंवर धरती माँ ने चढ़ी सा। अरे चौथोड़ी हथाली रे कंवर पाया मनवार वो। अरे पांचवी हथाली रे धणी आप मुख लियो। अरे पांचवी हथाली रे धणी म्हारा आप मुख लियो। अरे खेतोलाई रा राजा रे सालम सिंह रा कंवरा। अरे भला रे परगटिया रे भाटी मगरे रे देश में। अरे रसोड़े में बैठी रे थारी माताड़ी तो बरजे वो। अरे सांवली सूरत थारो भंवर उणियारो रे। अरे एकलो असवार कंवर पार मती जाई रे। एकलो, अरे एकलो असवार दादा, एकलो असवार धणी रे, एकलो असवार। अरे एकलो असवार धणी म्हारा पार मती जाई रे। अरे धना रे खवास म्हारो घोड़ो बायर लाई रे। अरे धना रे खवास म्हारो घोड़ो रे बायर लाई रे। अरे ढाल ने तलवार बरछी भालो हाथ देई रे। अरे ढाल ने तलवार बीरा म्हारा भालो रे हाथ देई रे। अरे भादरिये री देवी रो पियावण ऊपर घूमे दादा भादरिये री। अरे देवी रो पियावण ऊपर घूमे सा। अरे छतरी रे दया रो माता एकलो काई कहीजे छतरी रे। अरे छतरी रे दया रो रे माता एकलो काई कहीजे। अरे मन में करी रीस सूरो गायां री बारात दियावो। अरे सूरज री उगाली रे कंवर धाड़े चन ललकाया वो सूरज री। सूरज उगाली रे दादा। सारी खोज मार ने गायां ने पाछा लाया ओ, सारी खोज मार ने गायां ने पाछी लाया सा। अरे सूरज री जुगाली रे पाछा घरों ने तो लौट्या सा। अरे दिया बत्ती री टेम सूरो घरां ने तो आया सा। अरे अंधारे री उगाली धणी घरां ने बल आया सा। अरे भीखणगढ़ आया रे गुजर की हेलो मार्यो सा। अले ये गुजर की थारी गिण गिण सालर गाय ने। अरे बिना धड़ रो देख मानवी गुजरी घबराई दादा, बिना शीश। अरे बिना शीश देख गुजरी गुजरड़ी घबराई सा। आए, अरे भाले री आंसू रे मारे नाथाणे बूदी झूला। अरे भाले री आंसू रे मने नानाणे बूदी झूला। अरे धड़ ऊंची शीश धणी रो खेतोड़ई गाम में। धड़ ऊंची शीश धणी रे खेतोड़ई गाम में। अरे लिछमण बारठ थारी सावली तो गावे दादा लिछमण। ये लिछमण बारठ दादा लिछमण बारठ। अरे लिछमण बारठ थारी सावली तो गाई रे। अरे अंधारे रे उजाळे धणी भेळा थे तो आईजो। शीश कटे और धड़ लड़े, शीश कट्या रे ज्यांरा धड़ लड़िया रे नहीं छूट्या रे पिराण। ऐसे ऐसे सूरवीरां को हम करते नित रा बखाण। धणी रे करता नित रा बखाण। अरे खेतोड़ई रा राजा रे सालम सिंह रा कंवरा, अरे खेतोड़ई रा राजा वो सालम सिंह रा जायोड़ा। अरे भला रे बरगतिया रे दादा मगर रे देश में वो। जय बोलो मूलजी जुझार जी महाराज की, बोलो शिव धोरा धाम की, शंकर भोलेनाथ की। हाँ, ठीक है। अरे नहीं, नहीं, मत आओ, बैठो। लेकिन ये गिलास दे।